घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहीन रूप तुझे. प्रेमे आलिंगीन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे. मंत्रपुष्पांजली. ओम यज्ञेन यज्ञ मयजन्त देवाः, तानि धर्माणि प्रथमान्यासन्. तेह नाकं महिमानः सचन्त यत्र, पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं, कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात्. सार्वभौमः सार्वायुष आन्तादा परार्धात्, पृथिव्यै समुद्रपर्यन्तायाः एकराळिति. तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो, मरुतस्य वसन्गृहे. आवीक्षितस्य कामप्रेः विश्वे देवाः सभासद इति.